हॉल टाइप से है, हॉल को कुछ वगैरह वगैरह। डिले में होही ना, डिले में, डिले में। Check, check, Ram Ram, Ram Ram, Ram Ram, Ram Ram, hello, hello, check, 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 check. Hello, hello, check, check, Ram Ram. में कनेक्ट करो। नहीं, चिल्लान जी, चिल्लान जी। राम राम, राम राम। मत दबा कर आओ। वो ज्यादा नहीं लगे। डिले, डिले मोला दे। हाँ, तो एला बच्चे। हाँ, एला बच्चे। ये बंद कर दे, बंद कर दे। बढ़िया बजाबे। हाँ, बढ़िया बजी। जतरी आथे आज कम बजाऊँ ना। जतरी आथे त, जतरी आही ततरी बजाऊँ, कर ले जाबे, पूरे बजा। राम राम, राम राम, राम राम, हेलो, चेक, चेक, राम राम, राम राम, राम राम। जय श्री राम, राम राम, राम। श्री सीताराम, जय श्री राम, राम राम, राम। हरि ओम, हरि राम, राम राम, बेस ज्यादा हो गया। जय श्री राम, राम राम, राम राम, श्री राधे हरि ओम, राम राम, राम। जय श्री राम, राम राम, राम। श्री सीताराम, जय श्री राम, राम राम। जय श्री राम, राम राम, राम। श्री राधे हरि ओम, हरि राम, राम राम। श्री राम। श्री राम। श्री राम। श्री राम। श्री राम। आइए, समस्त ग्रामवासी, ग्राम बन बघेला के मानस पुत्र श्रोता समाज से आग्रह निवेदन करते चले कि आज परम सम्माननीय सारवा परिवार में 16 संस्कारों में से एक संस्कार, जिसे विवाह संस्कार कहते हैं, इस परिणय उत्सव का आयोजन जो कल बीत चुकी है और आज इन्हीं 16 संस्कारों में से एक संस्कार, जिसे नामकरण संस्कार के नाम से जानते हैं, हमारा आप सभी इस नामकरण छठी के अवसर पर रामकथा के से जुड़ने जा रहे हैं। इसलिए मैं आग्रह और निवेदन करते चलूं इस गांव के सभी रामकथा रसिक श्रोता समाज से कि आप सब अपने दैनिक जीवन के तमाम कार्यों से निवृत्त होकर हम और आप सब कुछ पल राम नाम की चर्चा के संग जुड़ते चलें। और जितने मेहमान बाहर से आए हैं, मैं उनसे भी आग्रह करते चलूं कि आप सब भी अपने तमाम कार्यों को छोड़कर रामकथा के इस पावन पंडाल पर रामकथा के पीछे चटाई है, सब लेकर आप चलें। श्री सिया राम सब जग जानी, करहु प्रणाम कर जुग पानी के भाव के संग बोल सियापति रामचंद्र की जय। हरि ओम, राम राम, राम। इधर मिड लेवल कम कर दे, मिड लेवल। कते जिंदगानी। राम बिना नहीं कते जिंदगानी। राम बिना कटे जिंदगानी, राम बिना कटे जिंदगानी। बोल सियावर रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम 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 राम। श्री राम राम नरकर्कश राम राम। श्री राम राम सर्वभव राम राम। आइए राज कथा कहूँ मति अनुसार। प्रेम गंगा भरहु पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जेहि लाय फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। बोल भल प्रिय रामचंद्र की जय, बोल हनुमंत महाराज की जय, साहिब बंदगी साहिब। छत्तीसगढ़ के पावन धरा म विराजमान पावन धरती, पावन ग्राम, ग्राम बघेरा के पावन भूमि ल प्रणाम करत, राम कथा के रसास्वादन करने वाला, दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ तुल्य पिता मन के श्री चरण कमल के प्रणाम करत, ये मानस मंच के आगू में बैठे माता कौशल्या, कैकई, सुमित्रा के बरोबर जम्मो मोर महतारी मन के श्री चरण कमल के प्रणाम करत, अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला, परिणय उत्सव के बाद नामकरण षष्ठी संस्कार के उत्सव जेला आदरणीय सारवा परिवार बड़ा भाव के संग सृजन, ऐसा आयोजन परिवार। साथ साथ मोर कर्कश वाणी आप सबके बीच भेंट लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, अउ ये गांव के डिंग डोंगर म विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झेटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथी मन के डहर ले कोटि कोटि वंदन प्रणाम स्वीकार करत। श्रीमद् रामचरित मानस के बहुत सारा भाव, प्रातः वंदनीय, संध्या स्मरणीय, संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज द्वारा रचित श्रीमद् रामचरित मानस, जिनके एक एक दोहे और एक एक चौपाई का उपयोग अगर मानव अपने जीवन में करना प्रारंभ कर दे, तो ये मान के चलिए कि आपके कल्याण का रास्ता खुलता हो। ऐसे पावन रामचरित मानस का पठन पाठन और अध्ययन हम सब कर रहे हैं। मुझे उम्मीद होगी कि आप और हम सब पर्याप्त समय के संग इस राम कथा को बड़े हृदय और बड़े तन्मयता के संग सुनेंगे। वैसे बिहाव के नचौनी के बाद छट्ठी नचौनी नहीं फबेल है। और अच्छा है कि सारवा घर मा शादी के दू झन जोड़ा होए के बाद घलो एक ठन छट्ठी में लइका के लिए अतका कन सकलाए गे हवा, बढ़िया बढ़िया घलो राम कथा ला सुने बर। अकेला लइका घला नहीं मिले, नवा बहू घला मिले। ता अब बढ़िया लगतिस तब जब लइका के दाई अउ लइका के ददा लइका ल धर के आगू बैठतिस तब। हे गा, पूरा आनंद लेत जी, छट्ठी, बिहाव वाले मन छट्ठी का आनंद लेना है, त छट्ठी में राम कथा का आयोजन। अच्छा, निवेदन कर दो, एक लइका छट्ठी में अतका कन सगा मन सकला जाथे। खाली वो लइका के सेती सकलाथे। अइसने कोई मनखे का समय नहीं। कहाँ जात हे दीदी? गाँव जात हे। त गाँव काबर? 2 मिनट जाही, फट ले, पढ़ ले, चल दी, बस अतका अच्छे। लेकिन एक लइका छट्ठी में अतका जाना सकलाना और राम कथा की यात्रा के संग जुड़ना, ये बहुत बड़े विषय है प्यारे। हम और आप सभी सब भाव के संग पर्याप्त समय में राम कथा ला सुनबो, समझबो, अपन जीवन उतारे के प्रयास करबो। पर एकर से पहले एक निवेदन कर देव, विशेषकर महतारी मन से, अगर तुमन ला कथा सुनत सुनत असकट लग जाए या सुने के मन ना करे, या हो सकथे हमर बजई गवई फंसा ना परे, त निवेदन हे दाई हो, अपन अपन जगह ल उठ के रेंग दे। ठीक है, फिर एक ठन शर्त है, शर्त ये, जेला तकलीफ है ते उठ के जाना, जेला तकलीफ नहीं है ना, वो जबरदस्ती तू सब कोचक के भर मार उठा। एक तो ऑलरेडी तुमन कमती है, दू चार झन अउ उठ जाओ तो कमती हो जाएगी। अही त नाचे के जाना है, हव कथे हव। पर भी प्रयास रहे कि राम कथा हम सब जुड़े। अच्छा, एक निवेदन और कर दो, जहां तक मोर आवाज जात हे, ए छेव से लेके ए छेव तक, एक बार ईमानदारी से बता, ये सालिक झिटिया कते करथे ना, कौन कौन जानते हो? हाथ उठाओ तो। सालिक झिटिया। कोनो नहीं जाना। मैं बता, हमर गांव कते कर, बड़ा ध्यान से समझना। पूरे संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम है एशिया महाद्वीप, वो एशिया महाद्वीप के पावन का धाम हमर है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। एक छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम है भारत भुइयां, जेला हिंदुस्तान कहाथे, जेला कहाथे इंडिया, और भारत महतारी के पावन का धाम हमर है। और भारत महतारी के कोरंचल में बसे 29 राज्य है। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जे धान कटोरा कथन, छत्तीसगढ़ महतारी के पावन का धाम हमर है। हमर छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के साथ कहने लगे, बोले का, कहिन कि दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, कहा भाखा खा राम राम जोहर, राजिम में नहाओ, मोर डोंगरगढ़ में चढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला है, जेमे दू कोरमाई पीला है, टेटकू बुधारू रमशीला है, जेमे एक जिला जेकर नाम है संस्कारधारी राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन और धाम हमर है। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र है। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम है डोंगरगांव, और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमर है। वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम है पोस्ट अर्जुनी, वो पोस्ट अर्जुनी के गांव हमर है। और अर्जुनी के अंतर्गत अउ नन्ना मेरा ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम है सालिक झिटिया, और सालिक झिटिया के गांव हमर है। और सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर है, जेमे पांच ठन खपरा वाले घर है, दू ठन छत वाले घर हमर आय, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमर आय। बोल सियापति रामचंद्र की जय। आओ, नामकरण छट्ठी के अवसर में राम कथा के पावन अमृतमय कथा कहूँ सुमति मनोहारी। अब उमा शंभु संवाद। भयउ समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटै पिशाच। ये प्रसंग के संग गोठियाबो, समझबो अउ अवलोकन करे के प्रयास करबो। पर एकर से पहले हम और आप सब माता रानी के सुंदर से भजन बना के सुन लो। और याद करते चलो, डोंगरगढ़ बैठे माता बमलेश्वरी, राजनांदगांव पताल भरी मैया, दुर्ग के चंडी दाई, रायपुर के बंजारी मैया, महासमुंद के खल्लारी दाई, रतनपुर के महामाया मैया, संबलपुर के समलई मैया, दंतेवाड़ा दंतेश्वरी दाई और गांव के शीतला मैया, जम्मो देवी मन ला नमन। पावन धरती, पावन ग्राम, ग्राम बघेरा तक लाए प्रयास हो। बोल साचे दरबार की। दुर्गा माता आजा, आजा। धरती हो। हे विद्या माता आजा। धर के हो। चली आगे भवानी भवन मा हो। चले आगे भवानी भुवन मा। बोल भुवनेश्वरी माता की। चले आबे भवानी भुवन मा। बोल साचे दरबार की जय, बोल साचे रामचंद्र की जय। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के चर्चा। ये बालकांड ला गोसाई तुलसीदास जी महाराज जब लिखिन, तेला जड़ के कांड कहे हे। बोले, जड़ के कांड कइसना? जेन प्रकार ले एक ठन पेड़ के जड़ माटी के अंदर जतका जोरदार पकड़ रखथे, वइसने पेड़ मजबूती से खड़ा रथे। यदि एक पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए, तो हल्का से हवा के झोंका म घलो बड़े-बड़े रुख गिर जाथे। घर ला बना हस, नेव ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग उधर जाथे। त घर ला बनाथस त नेव बने खाए। रामायण के नेव जोरदार, जेकर नाम भगवान शंकर जी महाराज। और गोसाई जी महाराज जब मानस की कथा लिखिन, त राम के कथा लिखे जरूर हे, लेकिन ओकर ले पहले शंकर के चरित्र लिखे। कोनो मन कथे, "महाराज, सब बात बढ़िया हे, कोनो कथा कहानी लिखाथे, त कथा कहानी एके मनखे के बारे में शुरू से लेके आखिरी तक लिखाथे, ते बड़ विचित्र लिखे के।" कइसे विचित्र? अरे भाई, लिखइया लिखे अच्छा हे, राम के कथा लिखे शुरू से आखिरी तक हे, लेकिन ओकर जनम ले पहिली तक शंकर के चरित्र लिख दे, अब्बड़ कन पूरो पूरो के बिहाव कर दे रे, दुनिया भर के कथा सुनवा दे रे, काबर? तो गोसाई जी महाराज जवाब दिस, बोले, "जो अब तक शंकर को ना समझ सके, वो जीवन में कभी राम को नहीं समझ सकता।" तो पहले शंकर ला समझना जरूरी है, तब ये राम कथा सार्थक है। तो राम कथा सार्थक बने, एकले भगवान शंकर के चरित्र की विशेषता लिखना, कहीं बोले का कि कहूँ सुमति अनुहार, अब उमा संग संवाद, भयो समय नहीं तुझे, सुनि मुनि मिटहि विषाद। कहूँ सुमति अनुहारी, उमा संग संवाद, भयो समय नहीं तुझे, सुनि मुनि मिटहि विषाद। जेकर कथा सुने भर ले मनखे के जीवन के दुख दूर हो जाए, अइसन कथा दू झन डोकरा मन आपस में बैठ के गोठियावत हे, जेमे एक के नाम याज्ञवल्क्य और एक के नाम भरद्वाज। तो मतलब अपन नानपन के गोठ याद होही, जेमन अभी 30-35 साल होही, तो ज्यादा नहीं होही, ज्यादा हो गए, अउ कमती हे। तुमन नान ना रहे हो, हमर तो हे उमर के हरन। हमन नान ना रहन त एक बात याद रखो, हमन अपन माँ ला बड़ दवन, छोटे छोटे रहन त। त हमर माँ काय करे जानथव? दाई हे ना, हमला दवत हे अउ सुतेच के नान दवन। त हमर दाई हे चिंगीर चांगर गोड़ ले उठाए, हाथ गोड़ ला धर के ना डोकरी दाई खटिया पटक दे, ते सुता, ते जान तोर काम हे, तोर नाती हे, ते संभाल, अइसे कहिके। त डोकरी दाई बेचारी दुलार करे, अउ दुलार करे करे बेचारी हे खटिया में सुताथे, त गोदी में से मुड़ी रखे रहे, अउ अइसे सरसों तेल में ठपथे, अउ ठपता ठपता ना कहानी बता, जब भी कहानी बतातिस ना, तो कहानी में राजा रानी जरूर रहा। अउ हमेशा राजा रानी कहानी बतातिस। अउ मैं निवेदन कर दंव, ओ दाई के थपकई में अतका प्रेम, अतका दुलार, अतका मया रहय, ओकर कहानी सुनत सुनत ना बीच में नींद पड़ जाय, ओकर आखिरी कहानी पूरने वाला रहय, हमर सुत जाय। ओ आखिरी होइच कइसे ते अभी तक जान मानबे नहीं करे, आज तक हमर दाई मर रही रिहिस। अइसने चली। यहाँ भी दू झन डोकरा मन अच्छा गोठियाइन, चर्चा के संग गोठियाइन, अच्छा चर्चा गोठियाइन, तो बताइन कि एक ही बार त्रेता जुग माय शंभु गए कुंभज ऋषि पाय। संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जन। एक ही बार त्रेता जुग माहि, शंभु गए कुंभज ऋषि पाय। संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर ज्ञानी। भगवान शंकर के कथा ला, माता सती के कथा ला, कुंभज ऋषि महाराज के सामने ये जब जात हे तो एक प्रसंग ला रखिन कि एक बार भगवान शंकर माता सती संग अगस्त मुनि के आश्रम में कथा सुने जात हे। यही कथा के सार हे, अउ अतकी दुनों झन सियान मन गोठिया हे। पर एकर से पहले निवेदन करना, जतका कन माता मन बैठे, जतका कन सुनिया बैठे, अपन अपन तर्क लगा के बताना, रामायण ला सबले पहले कोन लिखे? आय? गलत हे, वाल्मीकि हे। अउ कोई? वहू गलत हे। अच्छा लगत हे कि सही वही कहत रहे हो। एकर आगू में बैठ बतात हे। सोफा में पे दिमाग उसने रथे। रामायण सबसे पहले लिखने वाला कौन? बोले, रचि महेश निज मानस राखा। भगवान शंकर सबसे पहले रामायण लिखिन अउ लिखे के बाद बोला, अपन अंतस में बसाइस। अब पहली बार अगर कोनो सही ने माता पार्वती ला आगू में बैठार के, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। मतलब भगवान शंकर पहली बार कथा कहे हे अउ माता पार्वती पहली बार बैठ के सुने हे। लेकिन सोचे के बात ये हे कि जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर कथा पूछे जात हे। अब बात हे, जैसे अतका कन महतारी मन बैठे हो, एक बात ईमानदारी से बताओ, पटवा भाजी बनाए कौन कौन लाथे? हाथ उठाओ तो। नहीं आथे तो उठा, नहीं फिर छोड़ रहा हूँ। खट्टा भाजी बनाए लाथे तो तोर हाथ गोदरेज में होही, लायक नहीं होही। ये टांगत नहीं हे तकत हम। आथे, चारों झन लाथे, बढ़िया हे। अउ पचवइया अउ छेल्ला बेचे तेला तो अलग कर दे वो, ये मना वो, तो तारी पटथे नहीं पटे थे। पटथे। अगर आप ला खट्टा भाजी बनाए बर आथे, त पड़ोसी पूछे जाबे का, "ए दीदी, ये जब कहाँ भूंजो?" नहीं जान, बनाए लाथे, बना डरबे, खा डरबे। पर ये मानस के विडंबना ये, जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर पूछे ले आथे, "राम कौन हे, राम काय हे, राम कैसे हे?" तो कोनो मन भगवान शंकर ला कथे, "महाराज, सब बात बढ़िया हे, राम कौन हे जानथस, राम कौन हे समझथस, ओकर बाद दूसरा कर कथा सुने जाथस, थबत हे।" भगवान शंकर कथे, "अपन बर नहीं जात हँव।" त बोले, "मोर संग संग मोर पत्नी सुन लेथे दृष्टिकोण से जात हँव।" त पूछे ये यहू कि बोले, "भोलेनाथ, एक बात अउ समझ नहीं आय मोर दादा, जब ते खुद टीका कर सकथस, तो तोर पत्नी बैठार के नहीं सुना सकत?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर किहिन, दुनिया में सब ला समझा सकथस, पुरुष मन जल्दी समझो, एकर समझे के लइक नहीं हो। दुनिया में सबला समझाए जा सकत हे, लेकिन घर के बाई समझाना बड़ा उसने हे। ये ज्यादा दवा हे, तइसे लगत हे। तोर बिहाव होगे? होगे ना, तभे अरे ते बफला सकते हैं। सही बात हे जी, दुनिया में सबला समझाए जा सकत हे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा मुश्किल हे। अउ सही घला हे, मास्टर ह कतको बड़ मास्टर रहय, वो दूसरा के लेकर पढ़ा सकथे, लेकिन अपन लेकर पढ़ाए वो दूसरा कर भेजथे। पढ़ातिस नहीं, भीतरी में घुसे के। नहीं पढ़े त काला पढ़ाही। भगवान शंकर कथे, "मोर पत्नी मोर सुने नहीं, दूसरा कर जाए लगही, का काम करा?" बोले, "शंभु गए कुंभज ऋषि पाय।" कुंभज ऋषि महाराज का आश्रम। कथा के रस अउ कथा के आनंद आप ला बहुत बढ़िया लगही। लेकिन कोन ला? ये संग सती जग जननी भवानी। माता सती संग राजा। अच्छा, सती मैया हरे कोन? त शिव महापुराण के कथा ये कथे, राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम बिरनी। प्रसूति के 24 बेटी, बिरनी के 60 बेटी, टोटल मिला के 84 बेटी। 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती। अउ माता सती वो नारी आय, जेन शंकर भगवान संग बिहाव करिस ना, अपन मर्जी से। कते जमाना में? वो सतयुग के जमाना में। इहाँ कलयुग में घलो पहली जमाना में जब बिहाव करथे नी, त सियान मन बताथे, अपन पसंद के नहीं होय कथे, सियान मन जेन धरा देथे, फाइनल कथे। अब कथे ज्यादा मैं नहीं जानों, वो पेट में नहीं होय। ते थोके रेस का। एक और भविष्य अंधेरा हे, एहू नहीं जाना था, नहीं पर तुमन ज्यादा जान हो, ई से नहीं लग कोचा। इलते मत वह दिल कोचा को, वो साल और होते लगा। तोला कहा था, तोला। एक बात ईमानदारी से बता दे, ते बिहाव करत सियान ला देखे रहे हो? नहीं देखे रहे? मुड़ी ला टोला वो पथरा। देखे रहे? नहीं देखे। त बिना देखे फाइनल कर दे रहे। अउ फाइनल कर दे, सब जिंदगी खप गे। अब अइसने होही? बोले, नहीं, बिना देखे तो रिश्ता फाइनल होही नहीं, धोखा मगर हो जाए, त बीच मड़वा ल छोड़ के कब भाग जाथे, तेकर कोई ठिकाना नहीं। मानथस नहीं? त अपने आप में बड़ फरक हे भैया। पहले बिहाव सियान के पसंद से हो जाए, पर माता सती अपन पसंद के दूल्हा चुनिस, छाती ठोक के किहिस, मोर दूल्हा हे, मैं शादी करूं कहिके। राजा दक्ष एकर खड़े विरोध करिस, अपन बेटी ल किहिस, सब बात बढ़िया हे बेटी, अच्छा हे, दमांद खोजे ठीक करे, राजा घर के बेटी हे त कम से कम देख सुन के करते, चीज बस वाला ट्रैक्टर हार्वेस्टर दुनिया भर के पलपला फूकत हे, खेत खार कमी नहीं हे, अब ते वो शंकर ल दूल्हा बनाहूं कथस, त एक काम कर, तो दूल्हा चुनना जरूरी हे, विष्णु कस चुने रहते, चलतिस। तो दमांद चुनना रहिसे, ते कहीं न कहीं इंद्र कस चुनते, चलतिस। तो दमांद देखना रहिसे, ते कामदेव असन देखते, चलतिस। लेकिन ते वो शंकर संग शादी करना चाहत हस, जेकर का ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर का कहीं नहीं हे, तेकर संग शादी करे बर झपाए पड़े हस। मत कर बेटी, एक नंबर वाले दूल्हा खोजबो, मस्त पर्रा गोरा रही, तो पाउंस पाउडर रही, इजा उजा जाबे, फटफटी में आबे, फटफटी में जाबे। कतका के जोरदार ले बता। माता सती नहीं मानिस, रोवत रोवत सती मैया कुरिया म नींद गे, ये नींदिस राजा दक्ष के दिमाग खराब। अब कइसनो करके बिहाव कैंसिल करवाना हे, त कइसे करे जाए? ओकर सहेली मन ल कथे कि आओ कथे, काय महाराज, भीतरी में खुश हो, रोवत गे हो, समझा, शादी उदी कैंसिल करवाओ। ओकर चारों सहेली मन अंदर में गिस, अउ माता सती समझा समझा कहत हे, मत कर बहिनी बिहाव ल। बोले, का बात? जे शंकर से शादी करूं कहत हस ना, वो शंकर के घर चल देबे नहीं, त ओकर घर ना घर नहीं हे, ना दुआर नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कइसे? पोछा लगा, टेंशन खत्म। गलत कहत हे? एक नंबर किहिस गा, फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव ल। बोले, का बात? जे शंकर संग बिहाव करूं कहत हस ना, ओकर घर चल देबे नहीं, ना बर्तन नहीं हे, ना भाड़ा नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन खत्म, तुमन खत्मे खत्म हर बोलहू। कहीं बुता हे वो? नहीं, कुर्सी में बैठे मन ला कथे, चटई कइसे किराया भर देवा हुए का? ये लेग जा मोर बाप, मन कुर्सी में बैठ के चला ली। का मतलब 300-300 रुपये दिही कर देगा। एक आग बैठाओ का सियान मन बैठी मस्त मस्त बढ़िया बात। फेर मत कर बहिनी बिहाव ल। बोले, का बात? जे शंकर संग शादी करूं कहत हस ना, वो शंकर कपड़ा पहिनथे ते कपड़ा सालों साल नहीं कचाए। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे टेंशन खत्म। आखिरी में फेर किहिस, मत कर ना वो, काबर ओकर लट्टू तक नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन खत्म। शादी करूं ओकरे संग, that's my choice, only one piece, Shankar भगवान का करबे त। सात भंवर किंदर के भगवान शंकर माता सती के बिहाव, जब बिहाव होइस, राजा दक्ष ओकर बेटी बताइस, काकरो बर काकरो घर वाले कइसनो हो, मोला फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, मैं 16 आना ढूंढ के बिहाव करे हंव। अतका कन महतारी मन बैठे हो, जेकर जेकर बिहाव हे, तेकर तेकर मन से निवेदन, ईमानदारी से बताओ, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठा। हो गे ना? तुम्हरे बर हे 16, धन्य, तो 17-18 हे, डबल हे कर तो आदे, 16 दूनी 32, वो घरे वाला वही हे। हाँ, लगत हे ना, कइसे नहीं बोलही, घरे में बैठे हे ता। पर गलती तो कर हाथ नहीं उठतिस, भगवान कसम नहीं उठतिस। सबके घर वाला 16 आना रहिथे, स्थिति बड़े स्थिति बदल देथे, बात के बात हे। पर भगवान शंकर चुने गिस, 16 आना गुण देख के। और मैं निवेदन कर दूं प्यारे, भगवान शंकर कोई साधारण पुरुष नोहे। कोन हे? त आप ला मालूम होना चाहिए कि जब भी हमन कोनो आरती गाथन, त आरती गा के जस्ट तुरंत बाद संस्कृत में एक छोटे से श्लोक गाथन। जानथव? काला गाथन? कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। पहली चीज आप लिख के रखव, ये कपूर जलाए के मंत्र नोहे। ठीक है, ये कपूर जलाए के मंत्र नोहे, बोले काय? शंकर भगवान कोन हरे तेला बताए के मंत्र हे। बोले कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे। भगवान शंकर वो हे, भगवान शंकर वो जे दया के निधान हे, भगवान शंकर वो जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो हे। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो, पी डरहू, नहीं पी सकन, काला पी डरबे, ते पी डरबे, ये छियो क्या कथे? के दिन आए था तुमन? नहीं, वो बताही, ते मत बता। हाँ, यही बताही। के दिन आए था? हाँ, वो कथे। दू झन हवो। ते बड़े हे, ते छोटे हे? छोटे हे। तोर जेठानी हवे? हवे। तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पीबे, नहीं पीबे? नहीं पीबे, हम फेंक दिया, फेंकी, फेंकी, लाइट लगल होंगे, टोटल मसक दी। हाँ, ना झापा। नहीं, कोई काकरो बर जहर पीना पसंद नहीं करे। पर भगवान शंकर वो देवता हे जो दूसरा के कल्याण करे बर जहर के प्याला पी दे। और शायद यही कारण होगा कि आज पूरे छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर किसी की पूजा हो रही है तो शंकर भगवान की। नहीं होत हे? अलकरहा पूजा, ये हो ज्यादा दिन नहीं होत हे, 2-3 साल होए बर पलपला फूटे थे। भगवान कसम, कब ले? हैं? वाह, लक्ष्मण ना शिवलिंग बने तो शिवलिंग पे नहीं से। ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, का बोले? ये मिश्रा जी का एक चीज देखे हो, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे। और करा रोको थे भगवान को, हाजिर रोको थे तीन लोटा थे। आइए पाँच वाले, ये। अब मोर कुछ होई। ते पानी रोके ले सिस्टम चालू कर दे, कर ले होई। त छुरिया के ठन गाँव हालेकोसा। जब पहली बार हालेकोसा मिश्रा जी से नहीं, त मैं नहीं गे रहेंव, ये बताथे, बड़ भीड़ है कथे। तो आयोजक समिति के संग इसमें गोठ बात होत रहिस होही, महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे, त बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलत हे, पूरा चलत हे। कैसे? चाउर मिलत हे, झोंकथो, पैसा देथो, नहीं दे। त फोकट के कहन वो खाए के बाद ओकर लगन नहीं छूट सकत हे। फोकट भर कहा, चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 रुपये किलो सतरंग खात हे, आधा के, काला फोकट के, 17 मतलब आधा। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 पैसा किलो सतरंग खात हन आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह के खाना मिलत हे फोकट में, सियान के तन पेंशन मिलत हे फोकट में, माइलोगिन मन 1-1 हजार झोंकत हे। फोकट नहीं, महा फोकट हे। फोकट हे का? ए महा फोकट हे का। त मैं कभू कभू सोचथों, जब सरकार ह माता मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, जब सरकार माता मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, त हमन पुरुष मन घलो चपके हन का? हमन तो वोट दे हन। त जब इकर मन बर महतारी वंदन खोलिस, त हमरो मन बर एकाध ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? नहीं खोलिस। कम से कम एमन ला 1-1 हजार देथे, हमन ला 500-500 देतिस। नहीं दे, मैं कभू कभू कलपथों। ना जी? अरे एक चीज हे, ये बिचारी मन महतारी वंदन के व्यवस्था करे, आ ये बिचारा मन जगह जगह में ठीक व्यवस्था करे। नहीं हे? त मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलत हे, एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल और सारे समस्याओं का हल। रुकवा तन भलल भलल। पहले निवेदन कर देंव, जतका कन बहू ओतका मन से निवेदन, जतका कन सास ओतका मन से निवेदन। सास कभी अपन बहू ले ये समझ के मत रखना कि खाली बहू चे। जिस दिन एक सास अपनी बहू को बेटी समझना चालू कर दे, मैं निवेदन कर दूं प्यारे, आपको स्वर्ग ढूंढने की जरूरत नहीं। अब बहू मन से निवेदन कर दूं, रोज शंकर भगवान के शिवलिंग पानी रोके ल जात हे, अच्छा है, जा रोज भगवान शंकर की पूजा कर, लेकिन चाहे प्रदीप मिश्रा ने बताया, मैं बताया था, रोज जा, रोज पूजा कर, लेकिन तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, अउ एक गिलास पानी पिए के औकात हमर नहीं हे, अउ ते भलल भलल शंकर भगवान पानी रोकथस, पत्थरा नहीं मिले, तुम लिख लेना बैठे बैठे करा, नहीं मिले। भाई तोर घर के सास ला गिलास पानी पिया, एक आध कन बांच जाए, तेला शंकर भगवान के शिवलिंग में जाके रोको, तो ये पानी रोकना सार्थक है। एकर सेती कोनो कवि कहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतर देवता देख सकते हैं। अब हमीच मन के अंदर विश्वास हे त पत्थर देवता मानबे, इहाँ त मनखे मनखे पर विश्वास नहीं हे। अबे नहीं है, यकीन नहीं है, देख लेना, कल फोटो कॉपी दुकान में जाके देखबे, स्टेपलर ला बांध के रखथे, जाना मन चोरहा डोरहा आगे दे जटी। भगवान कसम, मेडिकल में जाबे त कैंची ल बांध के रखथे, एक आध कन बैंक में चल देबे, 2 रुपया के पेन ला बांधे रथे, जाना मन धर के लेके देतिस हे। हवे, बिहाव घर में जाबे तो गिलास ला बांध के रखथे, धोखा में ते रेलवे स्टेशन शौचालय में खुसर के सना, वो चम्मू डब्बा बंधा रथे, भगवान कसम। का कंडीशन ले, का कोई काकरो पर विश्वास नहीं भैया। पर ये कलयुग में हम और आप सब जो विश्वास जाहिर कर ले, ये मान के चलिए प्यारे, आपके जीवन में अगर सदगुरु का साथ हो, आपके जीवन में अगर गुरु का मार्ग हो, तो ईश्वर को पाना कोई बड़ी बात नहीं है। भगवान शंकर गुरु बन के अपन पत्नी बर अउ धर के ले जाथे। यात्रा बड़ा अद्भुत, जहाँ भगवान शंकर गुनगुनाने लगे, कहने लगे, बोले का, सोनहा महिमा रामा, चांदी महिमा प्रभु। एकाकन कुचरबो। नहीं, जमा तो तेमा कुचरो को थो। बने बने कुचरबो, ठीक है, चलो हाथ उठा के। राधे, राधे। बहुत सोचत हे। एकर बिहावे नहीं झरे अभी तक। ए काय हे ले बता। त ते मन दूल्हा समझता जो। अभी दुल्हन नहीं करता। ऐसे छेड़िया चलो सबसे मिलना। राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सोनहा नइ मांगों रामा, चांदी नइ मांगों प्रभु। सोनहा नइ मांगों रामा, चांदी नइ मांगों प्रभु। सोनहा नइ मांगों रामा, चांदी नइ मांगों प्रभु। मोर राम सेवा तोर, सेवा तोर। होगे नहीं, काला बजाथो? बाजा बांध तोर ताली बांध, काला कुचरबे। पूछने देख, अभी कथा चला तब तक ठीक है, तरिया पार करके ते चला तब बना है नहीं क्या? और जब तक सत्संग, जब तक कथा है, तब तक ताली बजावे बढ़िया है। रात के 12 बजे बजावे नहीं का ताली। ये पागल हो गए कह दी। ठीक है, सती सब लिमिट में हो, है नहीं क्या? संयमित भाव, भगवान शंकर माता सती दोनों जन पति पत्नी निकल गए। और गीस भी कहाँ? तो शंभु गए कुंभज ऋषि पास। कुंभज ऋषि महाराज का। अच्छा, अद्भुत कथा का आनंद आप सब लीजिएगा। काकर कर जाथे तो शंभु गए कुंभज ऋषि पाही। कुंभज शब्द प्रयोग करे मानस में। अच्छा, एक चीज अउ हे, एकर व्याख्या लिखित तेन में अउ चौपाई लिखित तेन में अब्बड़ फरक हे। सुनइया मन जे सुने होही, जे मन समझे ते मन समझना। चौपाई लिखित में जानथो काकर कर जाथे कि त शंभु गए कुंभज ऋषि पाही, कुंभज ऋषि कर जाथे। अउ एकर हिंदी में व्याख्या लिखित तब त शंकर भगवान अगस्त मुनि कर जाथे। दू ठन नाम अलग लगही त तोर दिमाग खराब नहीं होही? भाई, जात काकर कर हे गा? दुनिया एक झन कथा को समझा सकता है, अलग अलग थोड़ी चल देबे। पर यहाँ एक ठन में चौपाई लिखित त कुंभज के, व्याख्या लिखित त अगस्त के, दू ठन नाम एक के जगह। त गोसाई जी कथे, महाराज, हमन कम पढ़े लिखे हन, कम जानथन, कम समझथन, ते ज्ञानी आदमी अब्बड़ अकन शब्द में अब्बड़ अकन गुण रखे, त एक जगह में दू नाम काबर? त गोसाई जी महाराज बोले, दू ठन नाम लिखे, एक ठन कारण। का चीज? ये दोनों नाम, पहली चीज ये समझना, एके मनखे करे कथे, एके मनखे के दू नाम। त मैं कथों, जब एके मनखे के दू नाम लिखे, त समारू मतलब समारू भी लिखना रहिस। काबर दुनिया भर के दू ठन नाम मंगलू समारू दोनों लिख दी? नहीं लिखना रहिस। बोले, एक मनखे के दू ठन नाम, त दोनों नाम के क्वालिटी अलग अलग कथे। कैसे? त कुंभज नाम ओकर जन्म के प्रमाण हे, अउ अगस्त नाम ओकर जीवन के गुण हे। कैसे हरे? त कुंभज के मतलब समझना, कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा अउ अज मतलब ओकर से पैदा होने वाला। जे घड़ा के भीतरी पैदा होहे, ओकर नाम कुंभज। अउ अगस्त नाम समझे बर ना एक छोटे से प्रैक्टिकल करे लगही, वो जन्म के प्रमाण हे, अभी जीवन के गुण हे। कैसे? त जतका लइका बैठे, सब लइका मन से निवेदन कर देव, एती ल देखो, सब झन मैगी खाथो, जोर से, अच्छा करथो, कामे खाथो? चम्मच में खाथो, बहुत जबरदस्त खाथो फिर तुमन। ए मुंह में खाथे, हाँ, मुंह में खाथो। पता नहीं तो चम्मच किस टाइप के खाए तो तुमन जानो, तुम्हारा काम जाने। अच्छा, मैगी खाए बर पहली मैगी बनाए ला, बनाथा, बनाथन, कामे बनाथन? कढ़ाई में बनाथन। कढ़ाई में बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन। प्लेट में निकाले के बाद कांटा वाले चम्मच धरथन। कांटा वाला चम्मच धरे के बाद मैगी के अंदर खुसेरथन, दू तीन घाव लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में जाथे त एक ठन घटना घटथे, मोरो सन, एकरो मन सन, तुहरो मन सन घटत होही। जब मैगी खात हवे, तब पता नहीं वो मैगी के अंदर से का रथे कि खात खात एक दू ठन मैगी ओराम जाथे। देखे हो, ये प्रैक्टिकल करे वाला घटना है। खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जो ओरमथे तेला कैसे खाथस? तीर के खाथस। त ते डोर लगा के तीरत हो, तोर पेट में डोर होही। हमार गांव के लइका मन एक नंबर खेदथे, ओरम जाही नहीं। भगवान कसम, सरसर तीरथे जी। अउ कहूं का चोरो वोरो सब साफ, है नी? कहे के मतलब ये, अगस्त कौन है? अगस्त वो है जो समुद्र के आगू में जाके देवता मन के कहना के अनुसार गिस और समुद्र ल किहिस, समुद्र, तेरे गर्भ के अंदर जो वृत्रासुर दानव छुपा हुआ है, जिसके कारण पूरे दुनिया में जहाँ यज्ञ हो, यज्ञ विध्वंस हो रहा है, बस एक निवेदन है, वृत्रासुर ला बाहर निकाल दे। समुद्र न हुकिस न भुकिस। अगस्त जी महाराज कहे, बोले, ऐ समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, अरे समुद्र के सारे जल को, सारा पानी एक पसर में धर लो और एक पसर में धरे के बाद सब तीर के मोर पेट में न भर लो, मोर नाम अगस्त नहीं। जेन प्रकार ले लइका मैगी ल खेदथे, अगस्त जी महाराज समुद्र के पानी सरसर ले खेद दिस एक सेकंड में। ये अगस्त है, ओकर जीवन के गुण। त शंकर भगवान ज्ञान के समुद्र है और जेकर कर जात हे ते समुद्र ल पीने वाला है, जेकर कर टीका सुने बर जात हे वो छोटे मोटे टीकाकार नोहे, बड़े जान टीकाकार है। और जरूरी ये नहीं है कि कैसन टीकाकार का कथा सुने जात है, जरूरी ये है कि तोर सुने के सोच कैसन। तो वहां जाके अगर कोई गलती निकाले बैठे ना, तो ते आखिरी तक गलती निकालबे। अरे बजाए नहीं है, बजाए नहीं है, एकर तो ठसा नहीं बजे। तो सब बोलते ही कर डारा। एक कटैया है। और जो सुधी श्रोता होथे, जेला केवल केवल राम के कथा से मतलब है ना, वो कुछ नहीं, वो बैठे बैठे ना केवल राम राम सुनते रहथे, ओकर कान में मंत्र बरोबर लगथे, जीवन धन्य बरोबर लगथे। इसलिए निवेदन, शंकर जैसा श्रोता बने, और शंकर जैसा श्रोता बने तो कैसे बने? प्रसंग के यात्रा से पहले छोटे से भजन के संग बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय हो। हरि ओम राम राम। किसान मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला समझेंव संगी, तैं तो बस भीड़ के भगवान। मैं तो तोला जानेंव संगी, मैं तो बस भीड़ के भगवान। झुमर झुमर के, झुमर झुमर के। बोल शंकर भगवान की जय। भगवान शंकर, माता सती दोनों पति पत्नी राम कथा के यात्रा के लिए निकले। अद्भुत यात्रा है। जिस कथा में पति और पत्नी एक साथ निकल जाए और जिस कथा को सुनने के लिए बैठ जाए, ये मान के चलिए उसके जीवन में बहुत बड़ा परिवर्तन आने वाला है। नहीं तो सोच के देख, गाड़ा में दू ठन बइला फंदा हे, बइला गाड़ा में बड़ा कन धान भरा हे, गाड़ा निकलिस अउ तुमड़ी लेवा कोती गाड़ा आवत हे, सामने के चौक में जाए के बाद कहाथे, एक ठन गाड़ा हा, आहा, कलडबरी पर कहती, एक ठन गाड़ा, एक ठन बइला कहाथे मैं कलडबरी कोती जाहूँ, अउ एक ठन गाड़ा कहाथे मैं तो टेड़ेसरा कोती जाहूँ, त गाड़ा कहाँ जाही? तुमड़ी लेवा ल आवत हे गाड़ी बइला, दू ठन बइला फंदा हे, एक ठन बइला कहाथे एती कलडबरी, एक ठन बइला कहाथे टेड़ेसरा, त गाड़ा कहाँ जाही? वो भार खाम जा पाही हो। उसने जिंदगी हे। जिस दिन पति अउ पत्नी दोनों झन के जीवन, ये गाड़ा का हे, जिंदगी हे, अउ दू ठन बइला का हे, पति अउ पत्नी हे। जिस दिन पति अउ पत्नी रूपी दू ठन बइला सुम्मत के जीवन में अगर चलना चालू कर दे, सुम्मत के रास्ता में रेंगना चालू कर दे, त निकलने वाला जगह से निकले बाद अपन मंजिल में जरूर पहुंचथे। अउ जिस दिन दोनों झन मन कहे, पत्नी अपन मोर हिसाब चलही, पति कहे मोर हिसाब चलही, याद रखना वो जीवन के गाड़ी उहीच कर जाके घुरवा में गिर जाथे। अउ कुछ नहीं, लास्ट में एक रिजल्ट मिलथे, तलाक। पति पत्नी के अगर रिश्ते को अच्छा बनाना है तो दोनों झन सुम्मत से चले लगही। कुछ कॉम्प्रोमाइज हम करें, कुछ कॉम्प्रोमाइज तुम करो। अरे निवेदन करता हूँ, ये टीवी के एडवर्टाइज वाले मन आदमी मन के भाव बिगाड़ दिस। वो कुकर बेचत हे, ते कुकर लेबे तो पत्नी प्रेम होथे कथे। पढ़े हो? जो पत्नी से करे प्रेम, वो प्रेस्टीज से करे, ऐसे सुने हो? जो नहीं सुने हो? हाँ, ऐसे वाले। जो पत्नी से करे प्यार, वो प्रेस्टीज से करे, ऐसे करे इनकार, ऐसे वाले। तो ओकर बाई ह तो कुकर ली तब खुश होही। नहीं तो कुकर ह हमर जीवन ला बनाही नहीं। पहले दार इसने बन जाए का, इसने करिया वाले हड़िया में मड़ातिस, सब बढ़िया जोरदार दार बन जाए। अउ बड़ जोरदार मिठाए घला। अब के कुकर में नहीं मिठाए, तिहां कैसे करबे? कुकर ले, बाई, बाई कहाथे कर सके। ये प्रेम नहीं है प्यारे। कोई चीज या कोई वस्तु पति और पत्नी के प्रेम ला दर्शा नहीं सके। जतका श्रृंगार, ये श्रृंगार केवल आपके जीवन में, आपके शरीर में हो सकते हैं, लेकिन ये श्रृंगार तुम्हारे लिए थोड़ी है। ये श्रृंगार किसी और के लिए, बोले किसके, जिसके लिए भी हो, ये केवल और केवल उसका नाम है पति। भगवान शंकर माता सती दोनों झन गिस, परिचय बड़ा जोरदार। पति के परिचय, पत्नी के परिचय, दोनों में बड़ा फर्क है। जाथो पति पत्नी बर का लिखे, शंकर भगवान बर लिखे तो जुच्छा लिखे, कथा सुने दोनों झन जाथे, दोनों मान सम्मान फर्क है। शंकर भगवान बर शंभु गए, शंकर जात हे। अउ सती मैया बर लिखे त संग सती जग जननी भवानी, जगत के जननी जात हे, त जगत के जननी होता, होता ना बड़े जात। त ओकर बर नहीं लिखे, जुच्छा कर दिस, शंभो गए, बेचारा कतका बेकार लगिस तेला बता। कोनो मन पूछिस, महाराज, सब बात बढ़िया हे महाराज, कथा लिखे अच्छा करे, शंकर भगवान के नाम जुच्छा कर दे, शंभो गए, सती मैया के नाम में संग सती जग जननी भवानी, त अतका कन मान सम्मान पत्नी के नाम में काबर? तो गोसाई जी महाराज बताइस, मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जिहाँ नारी मन के सम्मान होथे, उहिचे देवता निवास करथे। अभी नहीं, देवता मन के में चले, अभी कहाँ, अभी जे पाते आधा माई तक भका भक मार देथे। नहीं होय? पहिली नहीं रहय, पत्नी के सम्मान होय, पत्नी के इज्जत रहय। अब पहिली पत्नी मन घलो बने जोरदार रहय, डोकरी हो जाथे तिहन नहीं, ते टंगिया मार चाहे बौसला मार, तिहन मोर लाश निकलही, लेकिन मैं घर ले निकलो। अब एक ते हाथ बोलता तो देहू ना के पड़े ते तुरंत को मारा थे पापा, तो मारन तो दे। ये सब बात हे गा। त पहिली तब में हम अपना बड़ फरक हे। भगवान शंकर जी महाराज के परिचय जुच्छा, त बताइस, देवता मन के अब्बड़ जोरदार। पति मन के नाम ले, पहिली पत्नी मन के नाम ले, पत्नी मन के पद पहचान ले, पति मन चले। कइसे? राम के नाम के सीता के नाम ले, सीताराम कहय, आज भी सीताराम कथन, कथन। मुड़ी ला डोलाव हो, पथरा हो, कथन। आज भी कृष्ण के नाम से राधा के नाम ले जाथे, राधा कृष्ण कहे जाथे। आज भी शंकर के नाम से गौरी के नाम ले जाथे, गौरी शंकर कहे जाथे। आज भी नारायण के नाम से लक्ष्मी के नाम ले जाथे, लक्ष्मी नारायण कहे जाथे। मतलब एक चीज हे कि देवता मन के युग में पति मन के नाम ले, पहिली पत्नी मन के नाम लेवे, पत्नी मन के पद पहचान ले, पति मन चले। अभी नहीं, अइसे नहीं हे। त सबो झन मन बघेरा के नहीं हो। अंते तंते गांव को, त तोर गांव अंते तंते वो, हव कथा से। दूसरा गांव खरो के नहीं कहा, दूसरा गांव को भी हो कहा। त तुम्हार गांव मास्टर आवे, मास्टर आवे। मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे, ठीक हे? मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे। बोला, लइका मन ला कइसे पढ़ाना मालूम हे त मास्टर हे, कइसे टैकल करना हे वो जानथे त मास्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहय, हमन का कथन? मास्टरनी। डॉक्टर ला सूजी देख नॉलेज हे त डॉक्टर हे, ओला कते बीमारी में का दवाई देना मालूम हे त डॉक्टर हे, मैं टेबलेट को सिरप को जानथे त डॉक्टर हे, लेकिन ओकर घर के श्रीमती एको कन नहीं पढ़े रहय, तिहल का कथन? डॉक्टरनी। अच्छा, वो संघत के डॉक्टरनी हरे हो? नहीं, ओला पैरासिटामोल के पी नहीं मालूम। दे दीदी डिस्प्रिन के तो ओकर दिमाग खराब हो जाही, भगवान कसम, अउ रात भर नींद नहीं पड़ी होगा। है जी, लेकिन पति पद में तो पत्नी घलो पद मिल गे कलयुग में। त कलयुग में पति पद मिलथे, पत्नी पहचान, अउ देवता मन के पत्नी वाला पद मिले, पति पहचान। अतका बुरा कोई लगिस, लेकिन कथा के यात्रा के समय विडंबना आइस। प्रसंग के चौपाई के एक एक शब्द पकड़ना, ओकर बाद जवाब आपको देना है कि राम कथा मुनि पर बखानी, सुनि महेश परम सुख मानी। कुछ समझ इसमें क्या आते हैं? आय, आइस, आइस। नहीं। अब आज भी तो तुमन टीकाकार नहीं बन जा रहे हो। तुमन ला बलातिस घर वाले, हमें थोड़ी बलातिस। मैं बता रहा। राम कथा मुनि बर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। एकर बर एक सवाल के जवाब दो। जतका जान के तुमन कथा सुनत हो, त जे कथा में अतका जान के तुहर मन कर कहात हो, ये कथा में कथा सुने बर के झन गए? दू झन। के झन? दू झन। कौन कौन? भगवान शंकर और माता काला पार्वती सती। कुछ भी खुसेरत हो। अब उसने वो खुसेरे में रामायण सुनत कबे वो? तुम्हार रेंगो भगवान कसम, तुम्हार सोहरे नाचे कुर्तन बसा हो, बाकी कुछ नहीं, तुम्हार कुर्सी में बोझ हो। और शंकर भगवान माता सती। लेकिन अब एक चौपाई का ध्यान से समझना। बोले, राम कथा मुनि बर जब बखानी किहिस। कोन ह कथा कहइया महाराज ह? अउ सुनिस कोन? तो सुनि महेश परम सुख मानी। अब समझ आ गे? अब एकदम क्लियर हो गया ना? कथा कहइया महाराज कथा किहिस, सुनिस कोन? महेश। महेश मतलब शंकर भगवान। त गे दू झने का, पति पत्नी का, त दोनों झन के तो दोनों झन सुनाना चाहिए थी इसमें। एक झन सुने के दूसरा सुनबे नहीं करे। त शंकर भगवान सुनिस, ओकर पत्नी नहीं सुनिस, त शंकर भगवान आगू में बैठ के सुनिस, ओकर पत्नी गेट ले झांक झांक के देखिस होही का? नहीं। भाई टीका के दोनों झन बक के, अब दोनों झन बक के, त शंकर भगवान आगू में बैठे, सती मैया घलो आगू में बैठे, त शंकर सती दोनों झन के बीच में टीका के हे, त शंकर भगवान सुन, त सती मैया का ईयरफोन लगा गाना सुनत रहिस होही। बैठे हे, सुने भर नहीं हे, त काबर नहीं सुनिस? मानस के प्रसंग के जस्ट ऊपर में उत्तर लिखे, नहीं सुनिस तेकर कारण कि पूजे ऋषि अखिलेश्वर जान। घटना बड़ा जोरदार। अब काय घटे जानत हो? घटना अतकिस घटे कथे, जब शंकर भगवान सती मैया कथा सुने बर आइस, त तो गेट कर खड़े हो गए, टीकाकार से टीका करके कथा के वक्त कथा चालू कर डरिस हे, कथा कहा। अब कथा कहने वाले महाराज कथा चालू करिस अउ जइसने शंकर भगवान सती मैया ल आवत देखिस, त महाराज अपन गद्दी ले उतर गे, बड़े जन देवता मोर दुआरे में खड़े कहिके, अउ उतरिस ते उतरिस, शंकर भगवान के पाँव परे ल चल दिस। एक बात बताओ, तुम्हर गांव भागवत होय कभू? होय हे। कभू अइसे होय का कि भागवत करने वाले महाराज ह गद्दी में बइठे, अचानक से गेट में कोनो विधायक या कलेक्टर खड़े हो जाय, त महाराज ओला देख के अपन गद्दी ल ओकर पाँव परे ल जाथे? जिंदगी में जा तोर गरज हे महाराज करा टप टप पर, हे नहीं का? उसने छे, इहाँ उल्टा हो गे। कथा कहइया महाराज गद्दी ले उतर गे, अउ उतरिस ते उतरिस, शंकर भगवान बड़े जन देवता, ओकर पाँव परे ल चल दिस। अच्छा, पाँव परे बर गिस, तेला पाँव परत देखिस कोन? कोन? पार्वती नहीं, सती। तोर कथा में डिफरेंस हो, भगवान कसम। ये कथा नहीं काट नहीं बन सके, सरपंच भर बन गाँव के। भगवान शंकर माता सती गे, सती मैया पाँव परत देखिस, अउ जब माता सती पाँव परत देखिस नहीं, तो वो बिचारी गलती नहीं हे। वो बिचारी ये सोच के कथा सुने बर गे हे कि मोर पति कम जानथे, जेकर करा जात हन, ते ज्यादा जानथे, अइसने सोच के गे हो, कल जाने ही गए। अइसने सोच के गिस, वो भाव देखव, माता सती के विचार अतका हे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने जात हन ते कलेक्टर हे। लेकिन जब टीकाकार ला गद्दी से उतर के शंकर भगवान के पाँव परत देखिस, मन में भरम जाग गे। काय भरम? भरम ये कि जेला कलेक्टर कहत रहेंव, ते सरपंच निकल गे, अउ जेला सरपंच कहत, ते कलेक्टर निकल गे। तभे तो मोर पति के पाँव परत का? तब माता सती अइसने सोचथे, त मैं ये कहथों का, जब माता सती लगिस होही कि ओकर घर वाले, ओकर पति अब्बड़ जानथे, त मोर हिसाब से नहीं, एक ठन बूता करना रहिस हे। माता सती ल बूता ये करना रहिस हे, अपन पति के हाथ धरना रहिस हे, हाथ धर के कहना रहिस हे, "चल जी, ये टीकाकार के ठसा ठिकाना नहीं परत हे, ये अपन गद्दी ल उतर के कथा ल छोड़ के तोर पाँव परत हे, मोर दिमाग खराब हे, एकर थोथना लेखे नहीं भात हे, रिवर्स गियर लगा, नंदी ल बला, ते आघू में बइठ, पाछू में बइठहूँ, घर जाबो, ते कथा के बाद गद्दी में बइठबे, चटई में बइठ के मैं सुनहूँ, असकट लगे तुरंत बताबे, अउ गरम गरम पॉपकॉर्न फोड़ के लाहूँ।" कहना रहिस हे, रेंगना रहिस हे। बइठ गे अउ, त बइठिस तेकर दू कारण। पहला, पति प्रेम से लेगे हे, अपमान झन होय कहिके बइठ गे। अउ दूसरा कारण, असकट लगत हे, टाइम पास समझ के बइठ गे। त कथा से दू तीन चीज सीखना। पहला, कभी भी आप कथा सुने जाइए, कभी भी कथा सुनत सुनत असकट लग जाए, सुने के मन नहीं करे, अउ रथे काकरो काकरो सुहावे नहीं करे, त कुछु झन करे करा, अपन अपन जगह उठ दे करा, अउ उठे के बाद घर में जाके सूत जाया करा, सगा हतरन घूमे चल दे करा, लेकिन टाइम पास समझ के कभी चटई में कथा सुने बर मत बइठना। जानथो काबर? एकर सेती, ये सती मैया टाइम पास समझ के कथा सुने बर बइठ गे, अउ सुनिस भी त नहीं समझे असन नहीं, अउ समझिस भी त माने असन नहीं, त माता सती असन देवी जब जल के भुंजा सकथे, हमन मनखे हन, कोन जन कहीं नरवा म जा छपाक मारबो। पहला बात गठरी बांध के रख। दूसरा मोस्ट इम्पोर्टेंट, विशेष माता मन से जेकर जेकर बर बिहाव हो गे हे, जेकर जेकर होथे मन, नहीं होथे मन होशियारी मत मारहू, ओमन बाद में मारहू, शादी हुई त। कभी भी आपके पति, आपके घर वाला अगर आप ला धोखा से कहि दे, धोखा से, चलो आज फलाना गांव जोरदार कथा होथे, बड़े जन महाराज आए हे, एक नंबर कथा कथे, आघू में बइठ के सुनबो, सुने के बाद आखिरी झरती में महाराज उतरही, भंडारा हे, खा पी वापस आबो। अगर आपके पति, आपके घर वाला आप ला अइसने कहि दे, मैं निवेदन कर देंव, एक काम करहू दाई भाई, दुनिया के सरी काम छोड़ देना, दुनिया के सरी बुता छोड़ देना, पर पति के साथ एक साथ कथा सुने के यात्रा जिंदगी मत छोड़ना। कि नारी अउ पुरुष, पति अउ पत्नी एक साथ एक जगह बइठ के कथा सुनथे, ओला हजार तीर्थ के यात्रा के पुण्य एक जगह मिलथे। बोल सियापति रामचंद्र की जय। तीसरा मोस्ट इम्पोर्टेंट हे पुरुष मन ला। कभी भी आप ला चार धाम के यात्रा करे शौक लगे अउ आप ना जा सको, कोई दिक्कत नहीं। चार धाम के यात्रा पुण्य एके जगह पाए जा सकथे। कहाँ? जब गांव में काकरो आकस्मिक मृत्यु हो जाए अउ मरने वाला आदमी जब घर के चार आदमी घर से उठा के कंधा में शमशान घाट ले गए, एक निवेदन है बाबूजी, 500 रुपये रोजी जाए जाए, 3 घंटा समय निकाल के मरने वाला आदमी के पाछू पाछू रेंगत रेंगत शमशान घाट चल देना, तो चार धाम के यात्रा करे के जरूरत नहीं पड़े। अतका कन पुण्य हे तो, अउ अतका कन पुण्य छोड़ के मन देवता खोजे जाथे, नहीं, विडंबना हे हमर मन के। नहीं हे तो गांव देवता के कमी हे। अब्बड़ देवता, खार खार में देवता, तरिया पार में देवता। नहीं हे, एक घर में जाबे सत बहिनी मिलही, सब गांव रथे उसने। एक ढंग तिलई छापर, छिंदराव, ठाकुर दिया, भैंसासुर, शीतला दाई, गौरा चौक, सहारा देव, तरिया पार के शंकर भगवान, बर रूख के नीचे बजरंग बली, अउ कमी पड़े हे। एक गरवा के अंदर 33 कोटि देवी देवता। नहीं हे, ओतका कन देवता छोड़ के मन दूसरा जगह देवता देखे ल जाथे। सियान मन हाना जोड़े तेकर सेती कि घर में नांग देवता ढिंढोरा पीटे ल जाए करथे। इहाँ देवता दूसरा गांव देवता नहीं खोजत हे। एक पहिली के देवारी, अब के देवारी हमर फरक हो गे। पहिली घर घर गरवा रहा, अउ हर घर गरवा रहितिस ना, त कम से कम चार ठन, पांच ठन गरवा, दू तीन ठन बछिया, नान नान पीला मन गा। अउ अतका कर दिस त सौका में कोठा जोरदार, भले तोर रहे बर जगह रहे, मत रहे, पर गरवा बर कोठा जरूर रहे। अउ देखो देवारी, 5 दिन के देवारी देखे के लगे रहे। पहिली 5 दिन देवारी मनातिस ते, अउ अब के 2 दिन देवारी चलथे, त बिना ठिकाना के देवारी। एबे, 5500, 1000, 1500 के लुगरा ले बिचारी मन 2 मिनट पहिनथे, ओकर बाद तन सट ले भीतरी में खुसर जाथे। तो मतलब पहिली देख, चकचिक बकबिक दिन भर लुगरा पहिन के चलय। देवारी का, अब देवारी नहीं है। अउ देवारी 5 दिन कइसे जानता हो, एक दिन गरवा धोए जा, अउ गरवा धोए जाते ना, त हमर नान नान बबा मन संग जान, हमर सियान डोकरा रहय तेकर संग। अउ आजा बबा संग जाते त अतका कन पेरा ल धरन, अउ पेरा ल धर के गरवा लेगन तरिया पार, तरिया में, अउ तरिया में कस के नौहान अउ लगन लगन के बेटी गरवा नौहाए के बाद, ओला ना छेक छेक के दिन भर एक पाले ऊपर तौराते, ओकर पीछे बैठ बैठ के हम मन ना दिन भर रहय। बिहान दिन गरवा के पूजा करे बर लक्ष्मी पूजा के दिन हे, दिया अगरबत्ती जला के घर में नवा नवा कपड़ा पहन के घर के भीतरी पूजा पाठ करके कोठा कुरिया में सब झन घर भर के मना जुन्ना नरियर बंधाथे, नरियर ला निकाल के नवा नरियर लगावन अउ नवा वाले नरियर ला बांध के गरवा पूजा पाठ करके चोवा चंदन लगा के भोग लगा के नरियर फोड़ के निकलन। बिहान दिन के गोवर्धन पूजा बड़ा विचित्र रहय। कोठा कुरिया के मुहाटी म अतका कन गोबर ला रखन, सिलिहारी फूल ला खोंचन, अउ सिलिहारी फूल ला खोंचे के बाद दिया अगरबत्ती जला के, कलश ला जला के, चिलौटी बना के, चौक ला पुर के, गरवा ल खोंदात निकालन, सोहई बंधा रहे ओकर गला म, अउ सोहई बंधाए के नरीम ते गरवा ल लाए के बाद घर के मुहाटी म बरदखिया खटिया, अउ बरदखिया खटिया के ऊपर में सफेद वाले धोती, सफेद धोती के ऊपर में कुमड़ा कोचे खिचड़ी। ओला खपलन, एक डहन गरवा मन खाए, एक डहन हमन खावन। ये रहिस हे। अउ गरवा हमन खातेन त ओ खिचड़ी अमृत कहे। धोखा म अगर कोनो गली के लरहा कुकुर आतिस त खेदार देतिस, ये लरहा कुकुर के जूठा थोड़ी खाबो कहिके। सियान मन डंडा मार के खेदार दे। जमाना रहिस हे कि जिस जमाने पर कुत्ते को लवारिस और गाय को लक्ष्मी कहा जाता था, आज का जमाना बदल गया। आज के जमाना बदल गए कि जिस कुत्ते को लवारिस कहते थे, आज वो कुत्ता घर के सोफे पर बैठकर टीवी देख रहा है। एक जमाना रहिस हे कि कुकुर ला लवारिस अउ गाय लक्ष्मी कहय। आज के जमाना बदल गए कि जिस कुत्ते को लवारिस कहते थे, आज वो कुत्ता घर के सोफे पर बैठकर टीवी देख रहा है, और जिस गाय को रोज लक्ष्मी कह के पूजा करते थे, आज वो लवारिस बनकर गली गली में घूम रहा है। उसका ना कोई देखने वाला, ना कोई पूछने वाला। दूध के चाय पीना सबला अच्छा लगथे, लेकिन गरवा पालना कोई पसंद नहीं है। पनीर साग ला खाए बर तीन घांव झोंका सकथन, लेकिन गरवा पाले बर हमन के समय नहीं है। यहाँ तक कि रसगुल्ला ल दू ठन खाए के बाद तीन ठन झिल्ली जोरे के औकात है, लेकिन गरवा पाले के औकात नहीं है। हमन मनखे, धुन मनखे, भगवान कसम, सबसे ज्यादा 84 लाख में जलनखोर अगर कोई है, त मनखे। कइसे? रामायण वाले मन बर, रामायण वाले मन जलत हे। एकर पोंगा बर चलथे कि दूसरा पोंगा वाले मन जलत, गलत कहा था? अउ कथे, ओकर हार्वेस्टर बर धान होथे, खेत खेतहा वाले मन जलथे, अरोसी पड़ोसी बर, पड़ोसी पड़ोसी बर, सास बहू बर, देरानी जेठानी बर, अमीर गरीब बर, छोटे बड़े बर, संगवारी संगवारी बर, सब एक दूसरे से जलथे। अतका कन बइठे हो बघेरा म रामायण सुने बर, एक आध झन कोई हे कि ईमानदारी से हाथ उठा के बता सकथे, मैं काबर बर नहीं जलों के लिए? हाथ उठा, मैं देखना चाहता हूँ। मैं टांगो कथो, सब झन जलथो, एक नंबर। अउ घर के दू झन बहू का तुमन, तुमन जलथो। वो नवा नवा घलो। सब झन जलथो। तहूँ जलथस वो सियान, पटका वाले का हाथ में, ये बंधन कलर के। हव कथे हव। झन जले कर दाई, मत जले कर कथो, 10-15 साल बाद खुद जले कुर्तन हो जाबे। सब एक दूसरे से जलथे, अउ लगथे, मैं नहीं जलंव, ओकर मन से निवेदन कर दव, जे मन जले नहीं, ते मन गुंगवा मार। गऊ, जले नहीं ते मन गुंगवा मारथे। 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार अउ सबसे घटिया कोई हे, त मनखे। कइसे? ट्रैक्टर ले त दूसरा, हार्वेस्टर ले त दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। गऊ, ट्रैक्टर ले देवो, हार्वेस्टर ले देवो, टेंशन होगे पड़ोसी ला। त मैं ये कहथों गा, वो हार्वेस्टर लेत ना, चार ठन लेत ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हर गांव में लड़ाई होथे, होथे। एक काम करो, पड़ोसी का चार ठन हार्वेस्टर लेना, तुमन अपन गांव के मड़ई में जाना, अउ मड़ई में जाए के बाद घूम घूम के चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले ले लेबे, कुछ नहीं होय। ओकर के चार हार्वेस्टर, तो ओकर चार पोकलेन, अउ जइसने ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुए ल जाही ना, तुमन अपन पोकलेन निकालना, अउ निकाले के बाद ओकर खेत के रद्दा म गड्ढा खन देना, सरर पीरी दीदी। आवाज नहीं बजेगी, इतना कपटी है ना, हमर मन अच्छा नहीं, गरवा मन हे। अउ जानथो मनखे कतका घटिया हे, सूरा ल बेकार हे, मनखे सूरा ल। कइसे? त सूरा जानथो? कुछ तो बोले कर, मैं हाले नहीं, डोले नहीं, बस मुसुर मुसुर। कहीं रात के बिचारी बने हमर दीदी। मैं तो प्रसन्न हो, मांग का मांगबे ते। बने बने बोलो। सूरा जानथो? जानथव? के प्रकार के जानथव? दू प्रकार के। कौन कौन से? गांव वाले, जंगल वाले। त जंगल के बरहा कथे, गांव के मरहा कथे। दू ठन जानथव, मैं तुम्हला चार ठन सुरा बतात हंव, गिनो। पहला सुरा कुकरी, पहला सुरा कुकरी। कइसे? टुकना में ढका कुकरी पाती 4 बजे ढील दे अउ ढीले के बाद कुकरी गली खोर में छोड़ दे, वो कुकरी गली में रेंग रेंग के ठोना ठोना के गली कचरा साफ कर देथे। दूसरा सुरा मछरी, तरिया पानी गंदा हे, गंदगी साफ करना, मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सुरा सनसुरा, एला गांव के नरवा, ढोड़गा, तरिया, परिया सब ढील दे, बिहनिया तक सब साफ। चौथा सुरा सबले खतरनाक, का? काला बरहा, मनखे। चौथा सुरा सबले खतरनाक, मनखे। कइसे? पहला सुरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सुरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सुरा सुरा जे परिया साफ करथे, अउ चौथा सुरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। समझत हव का? चौथा सुरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। जे दुनिया गंदगी साफ करथे, तेला हमन साफ करथन। वाह रे सुरा हो, एक नंबर हे नहीं बता। अउ हमन मन रामायण में जानथव का लिखे, बड़े भाग मानुष तन पावा, त काला पावा, आनी बानी के खावा, सांझ के तन हल्का हल्का लगावा, चला ते झुम रबर झुम सर झुम, अउ देवता खो जाथे। भगवान का परसों के रेंगा चौका होत रहा गुरु, चौका के बाद रामायण पढ़े। त उकर के कबीरा नहीं हे, तुंहला मैं नहीं जानंव, उकर कबीरा बड़ा विचित्र कबीरा हे। का हो भैया, कबीरा का थे? कबीरा का भैया, कबीरा कभी नहीं रहा वाला हे। त ओमन ना एक झन भाई हरे, त महाराज के, मतलब, साहेब के बात तो सुन लिस होही, महंत के का। हाँ, वाणी ऐसी बोलिए मन का पाप खोए, औरन को शीतल करे आप शीतल होए। अइसने सुने, मोर करा आइस गा, भैया के रामायण पढ़थव? हाँ, पढ़थंव। ये महंत अइसे अइसे किहिस कथे, कइसे कइसे के, वाणी ऐसे बोलिए मन का पाप खोए, औरन को शीतल करे आप शीतल होए। त ये सही हे का कथे? मैं कहेंव, हाँ, सही हे। त तहूँ उस टाइप के हरस कथे। मैं कहेंव, किस टाइप के? भैया, त गलत हे भैया, तहूँ गलत कथस, महंत घलो गलत कथे। कइसे? त सही वाला त जानथस? मैं कहेंव, नहीं जानंव। त ते बता के जानथस का का हे? वाणी ऐसी बोलिए, सबसे झगड़ा होए। देखो, आदमी क्वालिटी देख। वाणी ऐसी बोलिए, सबसे झगड़ा होए, और उनसे झगड़ा मत होए जो तुमसे तगड़ा होए। है जी? वाणी में ऐसे बोल डर कि झगड़ा हो जाए, और इसमें चला आदमी मन, वाणी अच्छा बिगाड़थे। अबे जुबान जे दिन बन जाए, उस दिन तोर घर में झगड़ा नहीं होए। त जुबान जे दिन फिसल गे, जे दिन झगड़ा, अउ महंत गोठ घलो गलत नहीं हे, सही हे। आदमी ओकर से लड़थे, जेकर से, जे गरीब आय, जेकर नहीं कर सके, जेकर कमजोर हे, अउ ठोसहा हो गे त ओकर पुरखा नहीं लड़े। तो ना मार का करना, उसने होथे। अउ गांव सियानी घलो इसने। जे बड़े आदमी घर के घटना ते पूरा तोपा जाथे, गरीब घर के वो उजागर कर डरथे। अइसन सब बात भैया, पर भगवान शंकर सोच अइसन नहीं हे, भाव अइसन हे। त निर्मल मांजन सो मोहि पावा। भगवान शंकर जानथे कि मन साफ हो तो ईश्वर मिलेगा। अब मने गंदगी हे तो राम का पाँव कभी नहीं हो सके भैया। तो मन साफ हो, ईश्वर के दर्शन। अब भगवान शंकर ईश्वर के दर्शन कथा सुन के पाइस। अब कथा सुने के बाद जो दर्शन मिले हे, ये दर्शन कइसे? तो सुनि महेश परम सुख माना, सुख माना। दुनिया में सब कुछ पाया जा सकता है, सुखी पाना असंभव है। पर आइए, उस सुख के अनुभव में भगवान शंकर कितने लीन हे, कतका अपन सुनत हे, कतका अपन आनंद लेवत हे, अउ काय का विचार के कथा चालू होहे, एक एक शब्द के उत्थान होही। पर एकर समय छोटे से भजन चर्चा हुआ, श्री रामचंद्र की। बोल रामचंद्र की। बीत जाए न तोर उमरिया। आके बंदा लगा ले बहुरिया। बोल रामचंद्र की जय, बोल महादेव की जय। भगवान शंकर जी महाराज सती मैया के संग रामकथा के यात्रा में गे हे, सुनत हे, बइठे हे, लेकिन भाव देखा, सुनने वाले भगवान शंकर पर्याप्त सुनिस, माता सती बइठे हे, लेकिन ओला ये आनंद नहीं है कि राम कथा का सुख कैसे हो। लेकिन मानस के प्रसंग में बताया कि तेहि अवसर भंजन माहि भारा। सोहि अवसर भंजन महि भारा, हरि रघुवंश लीन्ह अवतारा। ये चौपाई में दू शब्द बड़ा विशेष हे। तेहि अवसर भंजन महि भारा, महि शब्द प्रयोग करे रामायण में, महि मतलब समझथो।